नामे जोहेब भगत। इन्ना बेंजा डंडी पाड़ादन, गुमला तरता डंडी पाड़ादन, बेंजा डंडी। जसापुरिया बेलस पैनाना बरे, हे जस पैनाना नू बेंजरा लगे। हे जस पैनाना नू बेंजरा लगे। जसापुरिया बेलस पैनाना बरे। हे जस पैनाना नू बेंजरा लगे। हे जस पैनाना नू बेंजरा लगे। हे दस मनई गोड़ो, बिसो मनई हाथे डारे नू कोड़ो चोदनु बराला। आगे डहरे नू दोले चोदनु बराला गे। दस मनई गोड़ो, बिसो मनई हाथे डहरन अयो कोड़ो चोदनु बारे। आरे डहरन रे दोले चोदनु बारे। और ओन्टा संगे, और ओन्टा डंडी पाड़दत। अच्छा, अक्कुन पाड़ा लक्कादय एन्देर, एका बीरी डंडिन पाड़नर अदिन तनिक तेंगके चिके। ई पाही नन्ना बेड़ा नू ई डंडिन पाड़नर गुट्ठी। अच्छा। हाँ, पाही या कोहाँ पाही गुट्ठी कानर आबो की ई डंडिन पाड़नर डहरे नू। ओ, दव डंडी रहचा, अक्कुन मुन्धारे एन्देर डंडी पाड़े तने अदिन हूँ तेंगके चिके। और ओन्टा डंडी पाड़ा चाहदन, ई सब पाही नन्ना बेसे बकिम पाड़नर ई डंडी गुट्ठी नू। अच्छा। हाँ, और पाही मंजा चाहे भतखई गुट्ठी का बकी भी आलर संगे संगे रअनर तो आलर संगे पाड़ते कानर कहेंगे दिघर आगे होना पड़ा, ये नन्ना पड़ा। हाँ, हाँ। हाय रे नगुआ, रे नगुआ, नेका गुसना आबिस नगुआ। रबला नेका गुसना आबिस नगुआ। हाय रे नगुआ, हाय रे नगुआ, नेका गुसना आबिस नगुआ। रबला नेका गुसना आबिस नगुआ। सिरोही चिलेपे मैना जोड़ रे भाई, आसिवे गुसना आबिस नगुआ। रबला आसिवे गुसना आबिस नगुआ। सिरोही चिलेपे मैना जोड़ी रे भाई, बीसेन अगुवा। बलाया सिमी गुसना बीसेन अगुवा। हाय रे नगुआ, रे नगुआ, अनेका गुसना बीसेन अगुआ, बला नेका गुसना बीसेन अगुआ। अक्कय दव डंडी रहचा। ले इदिन डहरे एकना बीरी हूँ पाड़नर का? डहरे, हाँ, डहरे एकना बग्गे हूँ बीच में पाड़ना और पुना पुना हन्ने बेंजा पाही गुट्ठी मनी अमरी हुई इदिन पाड़ना। अच्छा। अगुवा फगुवा वाला बात है कि कि नेखा गुसन बीसना ही कत्था मना नहीं? बीसना ही कत्था मनी। मतलब नेखा गने बेंजा मना लगी पेल्लो गही आदे। हाँ। एका भेसे जोंख़स गने मनो अदिन एरा एकासे जोंख़स गने मनो, एका एड़पा नू मनो। एका एड़पा नू मनो, बाकी बअनर तो आस अगुवस बास की चिरु बेही चिलपी, मने रओ, पोकोल किचरी, और मने मैना जोड़ी रहना चाहिए। जोड़ी में तो ऐसा मैना जोड़ी अलग कछनखरना, मतलब दा अपना कि मैना जोड़ी रई रही बड़ा अपने सुंदर रहना रहने बअनर की। हाँ। अंगना अदिन या डंडी नू तिंकर या बाचकर या। अच्छा। तो ऐसा भैया बहिन भेसे एथरो बअनर से जोड़ी जो बअनर, आयो बाबर चाहे अपन कि आलर आजकल बितनर या दोस्ती यारी मनी। अक्कय दव डंडी पाड़के अन्ती, ढेर बग्गे धैन निंगन होले। हाँ, तो हमारे जय जोहार अन्ती।